शालू ए, ए शालू। हाँ माँ। टिफिन दे ना। ले, कर दिया तेरा टिफिन। तगाजे तै अपनी रोटी पैक कर कर और तावली लिकड़। हे माँ, मन्ने तो भूख कोना, बाहर की मैं खा लूंगी। बाहर का ना खाया कर बेटी, फिर न्यू कहेगी मेरा कालजा जलै सै। अपनी दो रोटी पो ले जाया कर, किम्मे वार ना लागती। हे माँ, दिक्कत तो सारी या टेम आली सै ना। अब सवेरे सवेरे मैं कितने काम करके जाऊँ? थारे बेटे के है ना, उसके भी तो चोचले कोना ना मरते। मेरे कपड़े बाथरूम में धर जिए, मेरा न्यू कर जिए, मेरा न्यू कर जिए, साफ सफाई भी करी। इब थारे खातर तो 5 मिनट लागी, पोहा तैयार कर दिया। मन्ने तो ना पुत्ता यो भी ना भावे। तो इसने कह दिया कर, या पो दिया करेगी तड़के तड़के रोटी, कह के काम करवा लिया कर, अपनी उकत कोन करा किम्मे भी। ठीक सै। अरे एक काम और करिए, उन मोटर ने बंद करवाइए, देख टंकी भरगी। ठीक सै, ध्यान से जाइए। हाँ, आराम तै जाएंगी। रोटी बना ली के बेबे? रोटी? और के? ना, मन्ने तो माँ का तो टिफिन तैयार करा, पोहा बनाया था। के बात है, घर में और आदमी कोनी, बस एक माँ माँ दिखै है के तन्ने? ये तो मंजू नू बता ने, माँ तो ड्यूटी पर जाओगी और आदमी के ड्यूटी करे हैं। अच्छा, फिर तो हमने थारा थारा काम दिखा है, ड्यूटी पर जाओ तो इसका मतलब यो है कि म्हामे कमा के ल्यावां, घर में रह के देख दुगना काम हो जाए, ठीक सै? आए मंजू, होना तो न्यू चाहिए अक सवेरे उठ के तू म्हारे खातर रोटी बना देवे। मानू हूँ, घर में बतेरा काम हो, किमे तो मैं भी करवा के जाऊँ। और तेरे तो सारा दिन है घर में तो रहना है, बाहर थोड़ी जाना। फिर सारा दिन है तो घर में कितना काम हो जाए, तेरी दबवार कोनी मैं जो तन्ने टिकड़े बना बना के दूंगी, ठीक सै? तेरा काम खुद कर सके है। बेबे, मैं नू ना कहती अक तू दबवार है, पर ये 8 बजे उठे ने, 6 बजे भी उठ सके है, म्हारे भी सहारा लाग जा। अच्छा, तू कितने बजे उठा है? मेरे उठण आठण पे ना जिक्रा ना ठाया कर, ठीक सै? मैं जितने बजे भी उठूं, मेरा काम कर ल्यूं हूँ उठ के ने। तेरे की तरियां नू ना कास कोन करदी सवेरे पहले। भाई, मैंने किसका गल में घल गई है? तू इब गल में घल रही है और के करण लाग रही है? तेरे पे दो टिकड़े को पथे ने। तो बेबे, थारा वाए बात सही, मैं किस किस का करूं? मैं तो खुद भूखी बाणी जाऊं आधी बार। तू जाएगी, ओड़े जूस और गटके खावेगी ना, वे भावे तने तो, क्यां ने तू घर की रोटी खावे थी? शर्म कर ले, उड़े कुण खुआगा? मैं किसे ढाबे में काम ना करती, नौकरी करूं ऑफिस में। होटल भी होवे है, ठीक सै। ए, मैं उरे तो लेट जाऊं, कड़े होटल में बड़न का टेम सै मन्ने। रहण दे, रहण दे, सारा बेरा मन्ने, जिसी सै तू, ठीक सै, मन्ने ना कहवे। के मतलब सै किसी सूं? के मतलब सै? खाए जा गटकाए उड़ी समोसे समासे। मुंह तो बारे बार मत बोल्या कर तू, ठीक सै? सोच समझ के बोल्या कर, के बोले है। के कहना चाहवे है? सवेरे पहले तने यो काम है नहीं, लड़के जाना करता है। रोटी खानी है तो या रसोई रही, उसमें चून है, बना ले, खा ले, मेरा माथे मत ला। फिर यो तो दिखे है हमने, खुद भी बना के खुआ दिया कर कदे तो। करे है नौकरी, दो पीसे तो के कमावे है, जमा घमंड दिखा राख्या है, बेरा ना कित जागी। जाऊँ हूँ मैं। सुणे के? हाँ। उरे बैठ 2 मिनट। अरे मेरी बस लिकड़ जाएगी। कितने पहले वहाँ फैसला था। मैं नू कहूँ हूँ, तू मन्ने नू बता, इब तो मैं मरिया समझ लिया हूँ, अक मैं घर नै कोन्या रहंदा। के बात होगी? तगाजे तै बता। मैं अच्छा लागू हूँ बार बार घर नै? अगला बेटा चाह दे, 10 बार बोलूँ हूँ जी तो बोल रहे अगले। अक किमे चाहिए के? तू मेरे तै के चाहवे है? मैं नू चाहूँ हूँ स्याणी, किमे मेरा काम कर जाया कर थोड़ा बहुत, जो मेरे लत्ते का बेसा ही न धोए दे, पानी पूनी घाल जाया कर मेरा। ये मैं कहंदा भगवान तो अच्छा लागूंगा। एक बात बताऊं, इसा तू लाठी कोन्या पकड़ रहा हाथ में, अगले भाई घणा ए बूढ़ा हो रहा है, यो काम तो आप भी कर सके है, ठीक सै? इतना टाइम तड़के ना होता अक भाई मैं सारा का काम कर जा, फिर मैं ड्यूटी भी करण चली जा। तेरा कहने का मतलब यो सै, तेरे तै किमे कहो मन्या, किसे टाइम जा, किसे टाइम आ, ठीक? तेरा भी मेरे तै बता दे, मैं कर दिया करूंगा तेरा काम। टेम तै आऊं हूँ, टेम तै जाऊं हूँ, पर तड़के तड़के इतना काम मेरे पे कोनी होता। बूढ़े हाड हो रहे हैं, कोई जवान बालक कोन्या मैं, अक मैं सारा का काम कर जाऊंगी। हाँ, और तू तेरा तो छोड़। तू बूढ़ी हो रही सै, मैं सूं जुआन तो। एक ठूठी में पानी आने लग रहा, बाल्टी ला। अरे नू कह दे, मेरा हंसना वैसा काम करते आनी। तन्ने तो मैं बाहर ना भागना दिखा था और किमे ना। मन्ने है ना दिन में काम भी करना पड़े है, बालक भी पढ़ाने पड़े हैं। ठीक है, सारी हाण ना ये थोड़ी चोंच ने बंद भी रख लिया कर, माड़ी हाण न्यू दंगाल का नहीं पड़या करते। तो साची कह दी, तेरे छो उठे सै, तन्ने कोन्या दिखता यो काम? मन्ने तो किमे ना दिखता। हाँ, तन्ने क्या दिखा था? तन्ने तो तेरा पर्स दिखा, यो टिफिन दिखा जब बस। इस पर्स में जब आए महीने रुपया हो ना, वो गचड़ गचड़ खा जाओ तो। अरे रहने दे, तेरे रुपया ने छह मदर के नाच ले तू। ये रुपया की मरोड़ दिखा रही है। अच्छा। अच्छा। कोई बात ना, जब ये एक महीना ले, सिर पे तो नाचना है तो। तू लाज तो लेगी। रहने दे मानुसो, तू जान दे घर ने, क्यों कड़िया करी, क्यों कड़िया करी? ना तेरे देवते खड़े खड़े कूदेंगे उरे। चटनी बनावा है तो। पूनम है, ए पूनम है। हाँ माँ। हाँ तो चटनी बना ले बेटा। माँ, चटनी तो बना लूंगी। हाँ। मेरे भाई का फोन आया था। के कह था? कब तक ही था, ये तो उसका जी लग गया, ड्यूटी पे जा रहा है। जी लग गया? हाँ। चोखा दिन घड़ी दिन भाग भाई। न्यू कहा करें सैं, नौकरी लाग जा नै उनके माँ बाप भी स्वर्ग में आ जा सैं, हैं? और मेरे तो न्यू थी मन में, बेरा कोनी, मैं उल्टा होगा, रोज रोज फोन आया करते। नहीं माँ, जी कोन लागे उसका। अरे तो मेरी भाभी ने भी गेल ले जाएगा। अच्छा है। और रोटी राटी की दिक्कत आ जा बनाती हाण। या तो बेरा है भाई, नौकरी लाग जाए टाबर तो रोटियां की तो मुश्किल होवे सै। सारे दिन ड्यूटी करें, सांझ ने फिर वो चूल्हा कुकर जलावें। बढ़िया खुशखबरी सुनाई बेटा या तो। माँ। हाँ। मैं न्यू कहूँ थी, उड़े मेरा भाई जगह खाली बतावै था, अपने बेटे ने कह दियो ना। हाँ, बेटे ने के कह दियो? मैं तो लीले न्यू कर लिए कह कह के ने। यो के सै इसा भला। बेटा, जिस दिन तै हेमलता नौकरी लागी थी ने, जद यो तो 10वीं में पढ़्या करदा, अर जिद का आँख बजाड़ लाग गया था, मैं कोनी पढ़ूं इब आगे, मेरी चाची नौकरी लागी, इब के कहूँ मैं इसने? माँ, पढ़ाई तो सो करी जो करी, इब तो दो किल्ले बोया करता, उन्हें भी छोड़न की कह है। न्यू कह मेरे बस का कोन्या खेती खाती का करना। हाय, किल्ले छोड़न की कह सै? खाओगा के डगल? के तू भी कह सकै थी, के के बताऊं? न्यू कह करां के, के घरां बैठे बैठे, न्यू बता तू। माँ, मैं तो कह दूं, मेरे सिर पै आवै है। तेरे तो सिर पै आवै है, मेरे कोनी आवैगा सिर पे। तेरे बाप ने आण दे, उसके कान खेंचूंगी। उसने री फड़ा लिया करा थी और मैं न्यू कहा करती, मैं इसने खेत में ला ले सुथरी ढाल, एक सै लाग जाएगा। अरे इब यो छोड़न वाली कहे ना, जब मेरे तो एक कीड़ी चढ़े अर एक उतरे सै, बता। आण दे आज उसने। तू माननी बरगा मुंह ना करया कर, के बना, के बना? बहू इसी तेज आ रही सै, न्यू खेंच दे अपने माणसां ने। तो मेरी सुणता तो कोन्या माँ। तू मेरा कर हो लिया कर कर्मा ने। ठीक सै, मैं चटनी बनाऊं हूँ। चटनी बना, गुलटे गेर, क्या हो न्यू बेरा ना तेरा भी। ना इसी होशियार बहू आ रही आजकल है। न्यू आंगलियां में नचाओ टींगरां ने, म्हारे बेरा नी या बहू भी किसी आई सै। भोली रहेगी। सुणै के? खड़े हुए तावले, बस का टाइम हो रहा है मेरी, तावले छोड़ के आओ अड्डा। आधा घंटा और रुक जा। बावले हो रहे हो, आधा घंटा फिर किसके ऑफिस में बड़ूंगी जाके? तावले खड़े हो लो। माँ गई? माँ तो गई, घणी देर होगी माँ तो गई ने। फिर माँ साथ चल जाए तू। तू पागल है के? वा कविता भाभी है ना, उसकी स्कूटी पे जाया करे अड्डे तक माँ तो। आज तो मोटरसाइकिल पे कोन चल्या जा। क्यां तै कोन चल्या जा? हेलमेट कोनी। अन दीदा ने खोल ले, ये देख तेरे माथे तेरे हेलमेट तो। झूठ तो ढंग की बोल दिया करे। मन्ने सोणा है। और शर्मा ल्यो, 4 किलोमीटर पड़ै है अड़ै तै अड्डा, कुकर पूजूंगी ऑफिस में मैं? तू न्यू बता दे। के? तू ऑफिस में जाएगी? और कड़ जाऊं? आज तक न्यू ना बेरा मैं कड़ जाया करूं। मन्ने कोनी बेरा लाग्या, देखिए। अरे ये के कर रखा है यो? के कर लिया? हट, रहण दे, आज की छुट्टी कर ले, ठीक रहेगी। के सर फूट रहा है मेरा? छुट्टी कर लूं, क्या हो गया? मन्ने तो उठदे ए एक तो न्यू लाग्या सर फूट रहा है। अरे इतनी मांग भरण की किसने कही थी? देख किसी लागे है, इस तरह ब्यारी कोनी कराया करें, छटका बरत और फिर नहर में नहाण जाया करें हैं। इतने तो रहने दे, मत ना बोले। भूल गया के वो दिन, हैं, जब फेरा के टाइम नू वो भर का गुट्ठी में सिंदूर, नू फिरकी सी लेवै था। उस दिन इसी मांग बिगाड़ी थी तने, आज तक सुसरी बिगड़े रही सै। मन्ने बेरा क्यूकर मांग भरया करें, जण तो मन्ने रोज मांग भरी सै, न्यू करी गया, न्यू करी गया। अरे ये बकवास बात होगी हो ना खत्म। वार हो है मन्ने, चालो छोड़्या अड्डा पे। चाल तो पड़ूंगा। हाँ। पहले वो एक काम कर पहले। के काम करूँ? कर दिया मैंने सारा काम, और तेरे टूक भी बना दिए, खा लिए उठ के। अरे एक काम और है। के? कद नट नहीं। अरे वार हो है स्याणा, क्यों बकवास कर रहे हो? बता दो के है। 5000 रुपये दे दे, फोन की किस्त आ गई। किस्तां ने भी खून खा लिया। रोई थी मैं, खाई बाप आईफोन ना ले, खर्चे पहले ही घणे हैं। अरे नौकरी आली का लोग सूं मैं, शर्म कोनी आवे के? हाँ, तो नौकरी आली का लोग तो सै, पर नू बता ने, तनखा तो महीने में देवे हैं, 15 दिन में मन्ने कुण तनखा देगा? अरे ये बीच में आवै सै किस्त भी। कोई बात कोनी, तेरी वो सहेली आंदी होंगी, उठै ले ली 5000 रुपये, क्योंकि मैं तनखा दे दूंगी। देखूंगी, जाके पूछूंगी किसे पे, ऑनलाइन करवा दूंगी। पक्की बात है ना? आ तो के झूठ बोल के जाऊं सा, ना तो मना आड़े सै। या बात भी सही कह है, बाकी ना मैं कितना न्यू है, घर ताण तो थोड़ी नाटू हूँ। हैं? मैं न्यू कहूँ, खड़ा हो ले, मेरी जब बस लिकड़ गई ना, 5000 की देबी आड़े, फिर पूछनी पड़ेगी। कोई बात कोनी, न्यू बता, और किमे बना बनू दिया के, खावां के के? के खावांगे, साग तो बना देगी, रोटी मैंने बना दी है। अरे वाह, फिर तो ठीक सै। बस न्यू बढ़िया बढ़िया मिल जाओ, करया करया मिल जाओ। करो, मन्ने भी सारा लगवा दे आदमी। ठीक, पर ना क्या ने, ऊँघ कोना खुलती। ले, हेलमेट तू लगा ले। मैं क्या करूंगी हेलमेट का? ड्राइविंग तू करेगा, जा तावला। अरे समझी कोनी, मोटरसाइकिल पड़ जा, मेरा लायक रह जा, तेरा नहीं लागे, तन्ने तो नौकरी करनी है। भगवान जाने इतनी बकवास कर तक करे सवेरे सवेरे। समझा करे, अरे कमाणिया ही बहुत दूर सड़े है, ठीक सै, न्यू नहीं कहा करे हैं, अक दानी। आ जाओ। आ गया, आ गया। आराम तै सूती है। अरे सो है के? 24 घंटे पड़ी रहे है, के बात है? के करूं किमे तो? हाथ पा ला लिया करे। क्या हाथ पा लाऊं? खुड तो थारे काढे कोन जा, वो तो पड़े भी राज्य सै। लोगां जाऊंगे मेहनत करने में भी। लोगां क्यों जाइए, घर ने देखिए कितना अड़ंगा चढ़ रह्या। शाम नै आंधी आई थी, कोन लिकड़े या झाड़ू? छेछर ना करया कर तू, झाड़ू तो जोगी छोड़ दी मन्ने। काम धंधा आली बात को करे ने। क्या काम धंधा की बात करूं? और के जरूरत सै मन्ने काम धंधे की? हे भगवान, जरूरत कोनी। कोड हो रह्या यो धींग। यो न्यू ही पार पड़ जाई के लोगां की कमाई तई? एक बात सै, तू छोरे नै देख देख बळ्या क्यों करया करे? मैं सच्ची बळूं सूं। क्यों? एक सै यो तेरे लाडला कोडला। अरे इसे खातिर देख के करी जाए। मेरी सुण, एक सै तो वो भी तो कामयाब होणा चाहिए, अपणे पायां पै खड़्या रहणा चाहिए। ये बिराणे टुक्कां तै पळां हां भी, कदे राजी हो रह्या हो। इब किसके पायां पै खड़े हां? इसके। अपणे पायां पै खड़े हां। आए के खड़े सां, वा बहू सै, वा कमा के ल्यावै सै, अर वा हेमलता, वा कमा के ल्यावै सै, वा अपणा भी पेट भरै अर उनका भी सारा कुणबा सामण ला री वा। बहू किसकी है? म्हारी है बहू। हाँ। और मेरी बहुड़िया कमावण आली। अच्छा। हैं? उन्हें के टुक्कां पली जाओ। अरे तो उनके टुक्कां पै क्यों पड़न लाग रहे हां? शर्म आणी चाहिए। ओड़े ने छोड़ के मरे था बाबू और माँ, ठीक है? तेरी याद कोनी, गेलड़ी बात भूल गई? सै याद। फिर हाथ कोन लगाण देंदा मन्ने, ठीक है? और बाप समान मानना है। तन्ने बाप समान मानना है, तू बड़ा भाई उसका, बाप का समान मानना है, मन्ने भी माँ का समान मानना है। फिर आपणी औलाद ताईं उड़े ताईं क्यों छोड़ राखी तन्ने? इसने तो कामयाब करे। बहू का भाई का फोन आया था, अर वो दाऊं चंगी भली नौकरी लाग रह्या है, अर न्यू कहती माँ उड़े जगह सै मेरे भाई के धोरे, अर थारे बेटे ने उड़े ला दियो। तो दो आने देखे, एक तो आप क्या करे, कमावे, अर एक मांग के खावे, तो कितना फर्क हो सै? एक बात बता। हैं? उड़े काली कोसी जागा यो, हैं? अरे लाडला कोडला एक सै यो घर में, तने सुहांदा कोनी के? अर क्यां की कमी है अपने? मन्ने स्याणा खूब सुहावै सै, अर खूब मन्ने उनकी कमाई अच्छी लागे सै, अर फ्री के पीसे होने, वे भी खूब अच्छे लागे। फिर मैं जित जाणू, ताम ही कमा के उनने द्यो। फिर तमने न्यू बेरा पाटा। मैं उसका भाई हूँ और बड्डा हूँ, तो ठीक मैं है? के तलाकड़ हूँ? मन्ने मेरा फर्ज पूरा कर रखा है, ये वो आपका फर्ज निभाण लग रहा है। एक मेरी बात सुण तो, अभी 5 रुपये किसे चोर के ल्यावां, और सारी रात वो 5 रुपये अपन नींद नहीं आने देंगे। और अभी 5 रुपये कमा के ल्यावांगे ना, खून पसीने की कमाई तै, तो अपन खूब सुथरी नींद आओगी, वो अपने हों सै। मेरी तो या नीत सै कोनी स्याणा, जब तम इब खाओ सो ना बाबू बेटा, इस तरह खाई जाओ। मेरी माने तो छोरा नौकरी ला दे और चंगे भले रवांगे और अपनी इज्जत भी बन जाएगी। मेरा भाई और वो बहुड़िया देण लग रहे ना, उनके यो बात कोनी उपजी, तेरे कित उपजी या बात है, हैं? के करके मानेगी तू? तन्ने सुहावै है कोनी वे? मैं सारी समझूं हूँ तू के कहणा चाहवै है। मन्ने खूब अच्छी लागे बहू भी, अर भाण भी अच्छी लागे है, अर तेरा भाई भी अच्छा लागे। खारे कोन लागदे मन्ने। फिर तू समझण की कोशिश कर, मैं के कहूँ हूँ। अच्छे लागदे हों ना, तो तू या बात कर कोनी, ठीक? तेरे बेरा कोनी, क्यों तेरी वो नीत में खोट आ रहा है, अर के तू चाहवै है, जद आगले देण लाग रहे, अर आप ही खाण लाग रहे बैठ के, हैं? और सुण ले, भुंडली कुहाऊंगा मैं तोरे। हाँ, सुणा। तन्ने चाहे तेरा भाई कितने लाख रुपये दे ही जाइए, तेरे नौ गाडे टोटा नहीं रह जाने, तो मेरी एक बड़की बींडी काट दी और बोल। क्यां का टोटा है? हैं? के कोन करदा है? टीप कोन करी जाए, अर नीत रही जाए न्यू। भाई आज उन्हें 5000 देगा, भाई मन्ने आज 4000 देगा, बहुड़िया कमावै सै, डूब के मर जा, मर्द का नाम पर ढाबा सै तू। कदे छोड़ दे ना तू। छोड़ दी, देख क्या कर तू। ना है। सही कहूँ सूं मैं। ओ, तेरी सोच ने तू तेरे धोरे राख। मैं धोरे सै, हाँ, बस। चलती तो कोई नहीं मेरी। तड़के पहली है ना कलेश ना करे जी। यो कलेश कोनी, घर का ज्ञान की बात है, कमाणा सीखो। ओ, इस ज्ञान की, वो उसने किताब ने है ना बंद कर दे। ठीक। मन्ने शिक्षा देने की जरूरत कोनी। ना, कोन दूं, चा पियो? ना, मैं कोई सकंजी पीऊँ ना, जाऊँ। थोड़ा पी लिए, तेरे भाई धोरे जा। पी लूंगा आपे। और हराम का खाण की तड़के पहले दिमाग खराब कर दिया। मेरी बात भूंडी लागे कि दिमाग पर चढ़ रहा इनका बेरा ने। जाला फिर लिया इनका दिमाग पर तो बाबू बेटा का। शर्म कोनी आवे। के करण लाग रही है? किमे ना स्याणा, कपड़े सैमटे हैं। तो थोड़ी बखत तै उठ्या करे। की बात है स्याणा, सवेरे तो थारी भाभी खसी पाड़े थे मेरे गेले, इब थामे लागे बखत तै उठ लिया कर। काम तो बणा ना, 12 बजे ही बे, सारा काम कर लिया यार मन्ने। अच्छा, फिर घुल ली के भाभी गेली तू? घुले ना और के करे, न्यू बता। वे आप के टर्म सटरम बना के ले जावे, तो दो रोटी अपनी कोन घाल के चल जावे के? किमे थोड़ी बहुत शर्म कर ले, वे बाहर नौकरी करे हैं और घर का काम तू ना कर सकदी। देख स्याणा, जिसा काम बणा ना, उसा तो मैं करने लाग रही हूँ। बाकी तेरी भाभी अर तेरी माँ का है ना, मेरे पै आगे पीछे कोनी हांडा जावे। अब बावली लुगाई, हांडना पड़ेगा आगे पीछे, नौकरी लाग रही है वे। फिर नौकरी लाग रही है तो के करूँ? अरे बैठा ना फिर रोटी देण लाग रही वे, और के चाहिए तने? बेरा कोनी थारा भी, फिर खुद कमा ल्यो। ना तो के चाहो है, दिहाड़ी पे जाऊं के? यो नहाया धोया तने सुहांदा कोनी। अरे मैं क्यों कमाऊंगा, भाभी रही, माँ रही कमाण आली। तन्नै किमे सामान की जरूरत हो ना, जित तो तू मेरे नोहरे काढै, यो ल्या दे, यो ल्या दे। आगा आगा काम करेगी ना, माँ अर भाभी आपे ल्याके दे देंगे तन्नै सामान। तो ये भी सामान वे ही ल्या के देवे हैं, थामे कौन से खाते पाड़ो हो? तो तेरे लक्षण तो कोनी, जिद्दे तो मैं तन्नै कहूँ सेवा करया कर उनकी। ठीक सै स्याणा, आज के बाद बोलण की टाल कर दूंगी। हाँ, मन्नै आगे तै उलाहणा मतना आइए तू, सवेरे 2 घंटे पहले उठ लिया कर, के पटमे आली पड़े है, सारा दिन सोवै सै तू। तड़के तो उठ लूंगी। और मेरे ना गोबर बारी करण आली वे चप्पल टूट रही, वे भी ल्या के देणी है। भाभी ने कह दिए, ल्या देगी ड्यूटी पर आंदी। मैं भाभी ने कोन कहूँ, थारा काम सै, थामे कहो, मैं तो माँ ने कह सकूँ हूँ। देख, इतनी मरोड़ अच्छी कोनी होया करे। बरोबरणी गेल है ना, इतनी बण्या भी कोन करे तो किसे की, ठीक सै, और मैं तो भतेरी बणा के राखूँ हूँ। तो बणा के राखणी पड़ेगी, उरे रहणा है तो। ठीक सै, तो थामे कहो, नुए कर लूंगी मैं तो। हाँ, आगे ध्यान रखिए। ठीक सै। मंगा लिए किमे सामान की जरूरत हो तो। उससे पे के? तो और के, और कौन ल्यावैगा? मेरे पे के दमन नहीं है गोज में? ठीक सै, तो राजी राजी बोल लियो, फोन कर दियो उसके धोरे, ठीक सै, आंदी शाम ने ले ही आवैगी। नू रहा कर तू। ठीक सै, तो टेंशन ना लो, मैं नुए रहा करूंगी, मीठी बिजली बन के। रोटी घाल दे, आजा। चलो। करड़ा काम सै भाई, काम का भी। लुगाई भी जमा बेशरम हो ली, न्यू कोन सोचदी। आगी के? क्यां तै बेशरम हो ली? और बेशरम में भी कमी सै। शर्म कर ले किमे, आदमी कन गोबर कूड़ा करवावे। और कौन करेगा? कौन करेगा? क्यों? अरे घेर का, बटोड़े का, गोबर का काम करण खातर तो लुगाई होया करें। फिर तू लेफ्टिनेंट लाग रहा है, और किमे काम करे है? कदे कमाए 2 रुपये? लेफ्टिनेंट ना लाग रहा जिदे गोबर गिरवावेगी। फिर घर का काम तो करवाणा पड़ेगा। अरे लेफ्टिनेंट आली कहण ला री, आपिन के जरूरत है, वा काकी अर भाभी कमावण ला री, आपिन बता जरूरत भी के है। अच्छा, काकी अर भाभी कमाण लग रही, तेरे ती कमाओ है, खुद भी कमा लिया करे। थामी ने तो जमा बोलण की तमीज कोनी, कि नरमाई ते बोलन, जिस तरह हम बोलण ला रह्या, न्यू काम लिकड़ी जागा। तन्ने सै बोलण की तमीज? आज ती कमाया कोई रुपया? बक बक करे जागा, ताश खिलवा लो, नूना नूना डालो, यो एक काम है बस। तू तो सै पागल, दिमाग नाम की चीज कोनी तेरे में। बता, सब किमे टेम पर मिला सै जी, कमाण की क्या जरूरत है? ए भगवान, दूसरे की लाछी पे मूस नहीं कटाया करते। अरे तो दूसरे की कित सै भागवान, भैंस दो सै अपने। तन्ने वा कहावत सुनी है? कौन सी? एक तेरे बरगा था, पड़ोसिया के सीत मांगण जाया करता। अच्छा। और बड़ी बड़ी मूछ थी, और सीत में डूबण लगी। अच्छा। और उन्हें घर ना अपनी मूछ कटा ली, अगले दिन पड़ोसिया ने लाछी बंद कर दी। अच्छा। अच्छा। तू तो बड़ी बड़ी कहावत कहण लगी। आगी दिमाग में? आगी। कमाई तो पूरा पाटेगा। दिमाग किमे ढंग का कर ले, तड़के बादाम ल्या दूंगा, ठीक सै? मेरा तो ढंग का है, तू बादाम खा ले और कमाई कर ले, जब काम चलेगा घर का। ये भी दादा लक्ष्मी वाले ये पावड़े अपने आप पे धरे जाएंगे, किमे कमाओगा जब, इन्हें तो मैं अपने आप संभाल लूंगी घर के ने, बाहर का काम संभाल ले, दो पैसे कमा के ले आया करे। तू काम कर ले, नहीं गुद्दी में धर दूंगा मैं। हाँ, गुद्दी में धर देगा। गर्मी माड़ा पसीना आ रहा है। छकाओगी, सब किमे न मांगदी मांगदी मिलण ला रहा है, फिर भी ठीक है करन। के सुत्ता सुथरा लगे है, नहा के वो ही कुर्ता पहरया है। और था तो कोनी। क्यों? नरसिंह ने बोला, 2 दिन और रुक जा, फिर बाजार में जाऊंगा ना जी, दोनों इकट्ठी ले आऊंगा ड्रेस। हाँ, तेरे फिर भी ध्यान में कोनी आई होगी बात है। अरे ध्यान में आने वाली कौन सी वा है? तेरे तो पीछे वहां तो तू चप दे ही लिया वा, न्यू कहूं सूं मैं। अर वो ऊपर मुंह धोए रखा, वो लिया के देगा, जब लिया के देगा, 6 महीना में लिया के देगा नहीं, इसकी कातर कातर खिंडा दिए इतने। तू तो हो रही है बावली। हाँ, मैं तो बावली। भाई कने है ना, वो मेरे कने है। कद तेरा यो वो होगा, तेरा बेरा कोनी, दिन भर, दिन भर है ना, बुद्धि पे मट्टी पड़ दी जा। हाँ, हाँ। आजा भाई सतीश, आजा। अरे उरे आ जा ना, के चर्चा करा, बैठ जाओ। बैठ। चर्चा छेड़ रखी थी। कित घूमे है आज तू? बस आ गया था उरे ने, खेत कानी जा था। आज तो बता दूं के साचली? हाँ। बता दूं? के बताओगी? के बता दे। चल रहा था, साचली बता दूंगी, मैं बोलो, इस कौन रहेगा? बता दे फिर। जिक्र न्यू था सेना, तो न्यू बता, बाबू काम करे ने, बेटा काम करे ने। वो बहू लाग रही है दोनों, अब तेरी भाभी और वो छोटनी बहू, ना तो उस घर के बालक कोई काम करण लाग रहा, और ना बाबू बेटा ये काम करण लाग रहे। ये तो दूसरे के कमाई के सहारे बैठे हैं। इब न्यू कहूँ, नहा के वो कुर्ता क्यों पहर के आया, नया पहर के आवा रे। न्यू कह सै नरसी ने बोल्या, जांगा ने भियानी जब तेरे और मेरा दोनों आ लिया हूँ। और मैं तू कमाऊंदा और ना ती लिया और ना। यानी कौन समझावे? या बात सही कह, काम करो। के सही करण है रे यार सतीश, तू भी इसकी हाँ में मिलावन लग रहा है। तो दिमाग तो सुणे, यो पागल कोनी। तेरे तो छोटा हाथी सा, मतलब पावड़ा ही बुझ सही हो। न्यारे कोनी हो सकी पे। न्यारे क्यों होते? चाटण ने मिल रहा है। या बात भी सही है। हाँ, चाटण ने मिल रहा है। एक अपना आ गया कोई ये भीख मांगणिये कोनी आया करे हैं? हाँ, भिखारी। वो चाहे कोई बाबा लगा ले, कोई भी आ गया द्वार पे, हाँ, हाँ, तो अपना फर्ज सै कि उसने किमी हाथ का उत्तर दे दे। हाथ का उत्तर देवां। मन्ने दे दिए 500 रुपये, उसकी हालत ने देख के ने, आंख्यां में पाणी लिया यार, अपना दुख गाम लग गया यार, मैं ले भई 500 रुपये ले लिए। फिर क्या होया? फिर क्या होता, अपने सारे पड़ोसियां गया। हाँ। वो न्यू बोले भाई, उन 10 रुपये दिए। और किम भाई चून चान ले तो वो दे दिया। बोले, मैं कोन लेऊँ 10 रुपये, उनने 500 दिए सैं, 500 लेऊंगा। डिमांड बध गई। तो वो बेचारा बेवकूफ पे लगा ले। हाँ, स्याणा तो दूसरे का अधीन हो गया, वो भीख मांगणी कोन छोड़ा, उन्हें लाख रुपये दे देगा ना, तो भी और बढ़, और भीख मांगेगा ज्यादा। हाँ, और मांगेगा, जाने अगला घड़ा किसी ने ठाई कह दी ना लेंगे वे, वो भी छिक लेंगे। सतीश, सही कहो तम या बात है। काम करो, दूसरे का अधीन ना रहो। काम करके चाहे अपना नाना बरत ले। हाँ। उस टाइम पाट्योड़ा पहर ले, बूढ़ा कोन लागे ने। चलो कोई ना, भाई सै सिमा देगा, लेकिन खुद भी करो किमी। अन कौन समझाओ बाबू? तेरा कहने का क्या मतलब है सतीश? हाँ। मतलब यो है कि आप ही किसी पे बोझ ना बणां। अरे म्हारे घर ना हम बोझ क्यां सां? बोझ तो कोनी, तड़के न्यारे भी कर दिए अगले। यो कह दिन सारे, मन्ने तो परले भी न्यू लाग गए, वो भी बताऊं ला, ये किमी कोन कर दे। मैं बताऊं सतीश, अन्ने बाबू बेटा ने चाहे एक कस्सी गेर और चाहे दो कस्सी गेर, छोटा बालक भी समझ जा, 5 रुपये देवां, 10 रुपये देवां, वो भी किमें अपना काम कर दे। अण ने कह दी और आंख मांगली दे दी, बराबर सै। आंख मांगली देण आली कौन सी बात सै? थारे सै ना देवर भाभी के यो फतूर है, थम के सोचो हो? भाई भाई हम लड़ जावां और न्यारा हो जावां। कमाल करे है, हम के न्यारे होण की कहां? हाँ, अगर भाई तू न्यारा हो जा। सतीश, यह बात समझ में का आ जा। इनने देख के के कहे फिर तू? ना, ना, वो बात छोड़। भगवान, यो, इसका यो नहीं यो पाप भी हो गया इसका तो। मन्ने, मेरे कान देख के मन्ने कोन कहंदा? चलो, अच्छी बात है। नहीं, इन जीभ दाब के कह के। ना। ओ। हैं? मैं नहीं कहूँ, आपका तो आपका होता है। बोझ बन गया हम तो। अरे बोझ कित बन गए, वो भाई मेरा ही होगा ना। और छोटा भाई है, तेरी याद होगी। हाँ। कितना था माँ बाबू मरे जिद, हैं? अरे वो पाल पोस के ओड जोड़ करया है। एक तो पूरा घर में एक कमावे। हाँ। और 20 खां, और बीसां में ते 10 कमाउण लाग जा ना, तो बोझ घणा ही हल्का हो जाए। घणा ही के हो जाए, शुरू समान हो जाए। बताब से, बाकी सारा परिवार बैठ के खा आराम ते। एक बात बता। और तड़के ही जा से ने, पसीना पसीना हो जाए दोनों सासू बहू। हाँ, जद भी नहीं हो, और फिर वो काम भी करें, या देखन है, उनने पे काम करवावे हैं। शर्म आनी चाहिए। हाँ। रुपये 1.5 लाख आवे हैं महीने के। अरे कितना का बड़ा परिवार है, हैं? कित धरेगा उसने? चोर लागे, जार लागे, सौ बात, अपना कमावा हर हाँ है। थारा धर्म धरेंगे, कोनी इनके दिमाग में, कोनी आ सकती। हाँ, तेरे यार ये दिमाग में, मेरे तारी म्हारे दिमाग में कोनी आवे। मेरी सुनो तामी, ये कोन करे बाबू बेटा किमी, वो दो किल्ले हैं ने, कहता तो उन्हें ठेके ने ले ले जाना, और कह बा ले उसने, मैं करवा दिया करूँ ये काम, और बहू चाल्या करेगी। हम ही चाल पड़ां दोनों। ना सुनो, ठेके ने लिया तो हम ही आप तो कराएंगे, तो हमने की जरूरत है फिर? ना, ये कमा देगी। हाँ, खेती करवाएंगे, चली जाएगी। कराएंगे बेटी। खेती करो तो भाई। तेरी आशंसा तो कर लिए, दिहाड़ी लगा, दिहाड़ी ले लियो भाई। किम्मे करो, हम ही घरां बैठी के करां, हाँ, वही बाखी मारां सासू बहू दोनों जने। चलो, मेरा कहना तो यो है कि आगे टाबर भी होंगे। हाँ। किमे सहारा देना पड़ेगा, पढ़ाई लिखाई बहुत खर्चे हो जाए। एक बात बता, इसने शर्म आवा है? अरे इतना बढ़िया परिवार मिल रहा और फिर भी न्यू कहा, मैं दिहाड़ी कर लूंगी, मैं न्यू कर लूंगी। क्यों? क्या तर कर लेगी दिहाड़ी? के कोन मिल रहा? रहने देते हैं भी ना करे। ना कमा के खाना में लाजण सके। खाना तो पड़ा, फिर अगले ना करन दी तो। मेरी नीत। चलो ठीक से तो। ले, मैं चाय बना रहा हूँ, बैठ जाओ तम। मजाक है। ले आओ, मैं चाय बनाऊँ। चाय बनाऊँ। हुआ तो बेरा था, आक मजाक करे है। मजाक मारूं। ठीक से भाई, करो आप तीसरी तारीफ, मना के। देख ले इस आदमी के काम, ड्यूटी पर जाएंगी ना, जब तै न्यू कहेगा, मेरा यो काम भी करके जा, मेरा वो भी करके जा। और आज छुट्टी है ना घरां सूं, आज देख ले, जे एक बार भी घरां आ लिया होता, मन्ने न्यू कर दिया, मेरा न्यू कर दे, ए तेरा भला हो। ए माँ, हाँ। क्या बात है? एक ही महीना आज छुट्टी थी। न्यू सोची मखा ले बतला लेंगे, हैं? बतला लेंगे, मन्ने तो बेरा भेज्या था। बेरा ने मेरे तो न्यू होई मन में। हैं? मैं सर को ही कोन बांध्या करा, सर बांधी सूती के ना, वो घेर रही थी, सर ना बांध्या था। ये तो ठीक से, हाँ। बड़बड़ाओ के थी? के बड़बड़ाऊं थी? इनका बाबू। के हो गया? ड्यूटी पर जाएंगी ना, मेरा यो काम करके जाइए, मेरा यो करके जाइए, मेरे ते पाणी घाल के जाइए, मेरे लत्ते धर के जाइए। बेबे, के तू न्यू बता, पाछे ते ये बहू के काम आऊंगी बेबे, इन धोरै कह के नी मांग ले? मांग लेता हूँ, मांग ले रहा, इसे तो चल रहे हैं। और आज देख ले, आज मैं छुट्टी थी ना, घरां थी, आज इब ते भी घरां नी बड़ण दिया। और ये लो रे, ये तो बेबे बस बुझ जाए ना, ये तो इनने तो खत्म कर रख्या है। के कह थी तू? ऊँ ही बुलाई थी? तो ऊँ बुलाऊं थी। अच्छा। राजी खुशी थी, और क्या कहण बुलाऊं थी मैं। ठीक सै। मैं न्यू कहूं थी, अक के नाम सै, पैसे दे लिए, इब कने थोड़े से हाथ बोच के करना पड़ेगा बेबे। मेरी सुन तू हाथ बोच के, हाँ। मैं तने समझाऊं घणी सूं, फिर तू मेरी मानती भी कोनी। तेरे तो न्यू हो रही है, तने नौकरी के मिल गई, जाने खजाना में हाथ लग गया। हाड पेलने पड़े हैं जित तनखा दे हैं तने, और तू 10 दिन घरां रह के देख लिए, तेरी नौकरी नहीं छूट जा तो। और मैं तने 20 बै न्यू कह रखे हैं, लता, तू इसे खुले ना बरते, और ये टिंगर काम नहीं लगेंगे, तो पाछे क्या जोगे रहेंगे? ये मेरे मन में न्यू रही जा सै, ये बालक सै ना, ये कुत्ते दुखी देखे ना जानते। हाय, देखे न्यू सोचूं। दो दो घरां क्यूकर पाड़ा पाड़ा की, तो तू न्यू बता, तू ना वो लागे, सोमबीर सै वो लागे ने, और उसने कह दूं तेरे जेठ ने, मैं बाप समान सूं, मेरी बहुड़िया कमावै सै, मेरे बेटे की बहू कमावै सै, मेरा भाई सै राजा बरगा। वो हाँ, कह्या करे ना, अक जड़ै आस हो, उड़ै विश्वास हो है। अगले ने भरोसा है, अगले भाई दो दो तनख्वाह आवे हैं, थोड़ा बहुत सहारा लाग जाएगा। और के बात होगी, चूल्हे तो न्यारे हैं, मन तो न्यारे कोन्या। मन्ने कमाया, तमने कमाया, एक बात सै। हे बावली बेबे, तू भी बालकां आली बात करण लाग रही है। मैं तेरे मेरे की बात कोनी करदी। मैं न्यू सोचूं, तू हाथ करड़ा कर ले ना किमी, तो इनकी आदत सुधर जाएगी। अर ना तू कमाई जाइए और ये बरती जाएंगे, और इनकी इसी आदत खराब हो जाएगी, ये क्यां जोगे भी कोनी रहेंगे। इब नाटूं क्यूकर, एक ने दे दूं हूँ, दूसरा मुंह सुजा ले है, दूसरे ने न्यू कहूँ, भाई थोड़ा हाथ बोच के, हाँ। तो वो दूसरा मुंह सुजा ले है। इब सारे के मुंह सुजे हांडे, फिर मैं न्यू सोचूं, म्हारे जले जाण दे, देखी जाएगी जो बनेगी। ये तो न्यू सोच, 1.5 लाख रुपया ल्याओ सासू बहू दोनों, ल्याओ सो ने, महीने में 50,000 रुपया अपने घरां बरतण ना तू दे ही जा, और लाख रुपये सासू बहू किते बंक बंक काम घणे गेर सैं, वो उड़ै गेर ले, इनके काम आवेंगे तड़के। मैं तो शालू ने न्यू कहूं हूँ, माँ बेबे, मेरी तनख्वाह में चाल जाएगा घर। हाँ। और तेरी तनख्वाह तो चाहे तू अपनी टूम बनवा ले, न्यू कहा कर, टूम भी आधी रात का गहना हो सै। हैं, और कह बेबे अपने तू बैंक में रख्या कर, पर या मेरे ते भी घणी है। या आदमी सोचा करे कि जणू तो भाई कुणबे में कोई दुखी ना होना चाहिए। मैं या बात कह दूं ने, तो मैं सारे ने उल्टी लागूं, न्यू कह, तेरा दिमाग में फतूर बड़ रहा है। ए मंजू, तू तो ए चा ल्या तेरी ताई ताईं। ले आऊं माँ। या सै ना छोटली। तेज सै। या बेकार सै म्हारा। बेकार के, मैं तो परसों बोली कोनी, और शालू जाती ड्यूटी पर। बेरा ना के मैं देख रही सै अक ना देख रही। हैं, काम का हाथ नहीं लावे, सापण। ले ले, चल। राम राम बेटा, राम राम। हाँ, ये बनाए रखी थी के? चढ़ा रखी ना थी। चढ़ा, चढ़वा दी थी मन्ने। अच्छा। तेरी ताई आवेगी। ठीक। चा चढ़ा लो बेबे। माए, आज थारी छुट्टी है, मेरे सूट सीमने गेर राखे दर्जी के, ठा ल्याओ और चा पी लियो। आज इसने है ना, आलगी ना रहने दिए, तब घर आ रहे थे। खींच के लेंगे। छुट्टी हो तो इसने आराम करने दिया करो। तो माँ, या तो एक बज रहा है, आराम मैंने करा है इतनी। इब सांझी ले आओगी ठा के ने। ए, ठा ल्याऊंगी जब। ठीक सै, मैं ल्या दूंगी। आपकी सहेलियां तो मिलण जावेगी, हांडती फिरती ले आओगी, मैं तो जद याद दुआऊं थी। हाँ, ठीक सै। मैं घर आए ने रूसूं, मन मेरा मुंह फूक दिया रे। कोई बात ना मौसी। ए, कोई बात ना, की बात है जब। अच्छी ताती बड़ा। ताती बड़ा सै। सूट सिमाण में, खाण पीण में, कसूती चंगी। तो और के कहूँ सूं मैं? ठीक है। तेरे दिमाग में बड़ेगी, कोनी बड़ेगी। आप बैठे होंगे ना, हाँ। जब कती नहीं खा, और पीठ फिरती और सपड़, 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 और देख ले, देही में नहीं लाग रहा। आदत खराब हो सै कईयां के। ये बेकार। तो देवा, शालू ठीक सै? ये शालू तक सारी ही ठीक सै। बोल बतला बोल बतला की भी सै, आही बीमारी की भी, दुख दर्द की भी, और बेबे, पैसा में भी हेरा फेरी कोनी करती आगली। न्यू क्यूकर कह दूं, हैं? मेरा तो कुणबा ए कोनी कह दिन का, ना बहुत ठिक्का आगी थी। तू तो पहले आकर के ढंग के कमावै सै, ठीक सै ने? और इन ये गाम तै ले आऊंगी, कोई जरूरी कोनी तने उरे थान पड़वा पड़ा देन की। ए, कोई बात ना। उड़े आके खड़ी हो जा, ए, कोई बात नहीं। ए, बहू बेटियां ना तो उड़ां परांगे तो अपनी ये शोभा सै, न्यू कह देंगे, फलाण्या की बहू, नाम तो म्हारा ए आवै सै। ये पीहर का तो तन्नै बेरा सै। तू दो तो सोने के तू भी गड़वा ले, एक एक चूड़ी रख ड्यूटी के ऊपर जा रे कोई। अच्छा गड़वा लूंगी, मेरी चिंता ना करया कर। सैणियां में लाकड़ी जा रही सै मेरी। सैणियां में तेरी जा, बसड़ की सारे ही चली जाएगी। हाँ, तो कौन सा हाथ को लांदा? बोलण भी कोन देंते। के बात करै है तू? बेशक नौकरी लाग रही हो, टोरा इसा बरतै है, जणू ये सारे नौकरी करै हैं, अर मैं घरां रहूं हूँ। कमी तो या ही रहेगी। हाँ, पर बेबे घणा सा दिमाग देख मेरे पै भी ना मारया जांता। सारे दिन तो उन बाळकां में भै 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 करी जा, अर फेर आके इन गेले मेरा मैं इतना दिमाग तो दाऊं रहा कर, ठीक सै? हाँ, मैं तो दाऊं। मैं तो रोटी ले आऊं, रोटी ले आऊं, ताती है, चा से। अच्छा, लिया। ए, रोटी घाल लिए तेरी ताई कै। मैं घालण ना ठा जाऊंगी, वही है मैं तो। ए, इसका भी सलूक बढ़िया रहेगा जब भी जी सा आ जाएगा ना। दुराणी जिठाणियां के तो ये चोट्टे पाट्टै हैं, कह ना जाणिए। कम तै कम दुख दर्द में तो सै, के मैं बेचारी धोरै लेण देण ना आतो। चलो ए। हाँ माँ। ए, के माँ बेबे? आ जा। आ गई। के हो गया? न्यू क्यूकर दुखी हो रही है? के दुखी हो रही सूं? दुखी होण की तो बात सही बण। सोई ना के आज तू? सोई थी। फिर? वो कदारा आया था, लाख रुपये ले रखे हैं। बोल्या, भाभी, पैसे प्यार तै दे दोगे कि और किमे करवाओगे? मैं बोली, कौन से रुपये? बोल्या, तेरे छोरे नै ले रखे हैं, पता ही कोन्या कित गए। तू न्यू बता शालू, मैं कित तै करूं बाण, हैं? घर के खर्चे निपटाऊं कि इनकी उधार तारूं, इसा के करा है ये? लाख रुपये ले राखे सै माँ? मेरे धोरै तो इसी कोई खबर ना आई, ना थारे बेटे नै बताई अक हमनै किमे कोई नई चीज ली सै, कड़ै बरते हैं। अर कड़ै खबर देते माँ, आज तक हिसाब किताब दिया ही नहीं, जो आज देवेंगे। बरते होंगे अगला नै, खरीदा होगा किमे नया चीज, घर में तो दिख्या ना। हाँ, घरां ल्यावैं थे, उनके अपणे शौक पूरे हो जा जब ना, हैं? इब मैं के बूझूं अक भाई तम के ले आए हो? उन तो टप दे ना गले में इज्जत सी तार ली। पर बूझे तो रुपये ना उतरे माँ, इब उन तो बूझे तो के रुपये उतर जाएंगे, वे तो देणे पड़ेंगे। हाँ, तो इब तू कर किमे थोड़े बहुत, किमे मैं करूंगी। माँ, मैं कित तै करूँ? मन्नै तो पहले रुपये ठा राखे सै, ऑफिस आला ठा राखे हैं। वा इब काल परसों तो इसके फोन की किस्त गई थी, वा भी वा रेखा कोनी मेरे गेल जाया करै ऑफिस में, मेरे सारे आले बेंच बैठे है, उस पे लिए सै। न्यू बता, मैं कित तै करूँ? इब तो इसा जी करै शालू, नौकरी ए छोड़ द्यूं। अरे जब इसा ए रहणा है घर में, नौकरी करते करते भी न्यू रहणा है, बिना करे भी न्यू रहणा है, तो बिना ए करण में फायदा है। कम तै कम न्यू तो हो जाएगी अक को कमांता ए कोन्या, न्यू थोड़ी ना होया करै। माँ, जब अपनी नौकरी छोड़ देंगे ना, सारा घर बर्बाद हो जाएगा। ये सारे जो शौक पुगांदे हांडैं ना, ये गोली खांदे हांडेंगे, खून टोवेंगे, कड़सी मर जावां हम। हाँ, तो फेर लुगाइयां नै कद रेवाड़ी लूटी है बावली, यो तो ठीक सै। आपां दोनों करां हां तो घर का थोड़ा बहुत खर्चा लिकड़ जा है। न्यू कह्या करै अक बरकत होया करै ना, वा मर्द की कमाई तै होया करै, बीरबानियां की कमाई तै ना होया करै। के करां, ठाली ना बैठा जांता, इनके से हम तो कोन्या। बात तो या है ना माँ, बरकत तो हो भी जा, चाहे कमाई बेशक लुगाई की हो, लेकिन ये छोड़े जब ना। लुगाई अगर दोनों हाथां तै भी न्यू कह्या करै, उड़ाया करै, तो वा के खरीदेगी? टूम ठेकरी खरीदेगी, उसमें तो बचत होगी घर में। जब आदमी उड़ाणा आवै ना, वो तो न्यू भी ना बेरा पाटण देंदा कि कड़ै की कमाई कित आई अर कित गई। इब किस पे पूछ ल्यां? मैं पड़ेंगे, पूछ के देख ले। जोर, जोर इसा जमावैं हैं, जणू तो भाई हम कोई गलत काम करके आवां हां। ठीक है। कोनी भाई, मेरे पे तो सच्ची कोना बणे, तंग पा ली मैं। कमांदे कमांदे न्यू हाथ पसारूं मैं ऑफिस में छोटे छोटे कामां खातर। मैं कहा, तू करिए, सैलरी आओगी जब कर दूंगी। बस उसरी सैलरी आओ, इतना तो इतना कर्जा हो जाए, समझ में नहीं आता। क्यूकर तारे। मैं तो आज न्यू करके आई थी, मैं कहा, लेकिन मैं थोड़े बहुत हुआ करेगी, थोड़े बहुत और करांगे। मैं कहा, बेबे, जात तक उतरवाई जाती ना, सच्ची बताऊं। मांगदे नै भी शर्म आवे, न्यू कहेंगे दो दो नौकरी आवे इनकै। के करूं शालू, जीणा हराम हो गया। एक आधी बार तो इसा जी करै भाज जाए इस घर नै छोड़ के, फिर न्यू सोचूं, अरे बुढ़ापे में क्यों दाग लगाया, इब तो ये कोई गलत काम ना करया, इब क्यों करया? पर ये तो है ना, किमे न किमे बाबू बेटा करवा के छोड़ेंगे। और रही खई, एक बात बता बाण, म्हारे अपने खर्चे थोड़े हैं, अरे उनका भी टेंडर ठा रहा है, हैं? अरे वा तो लुगाई भागवान है, बाकी मैं ना कहती। अरे भागवान के है बेबे, उसनै तो आप पड़्या मिल रहा है। पड़्या मिल रहा है, आप भागवान हो जा है, किमे कोनी करना पड़ता। आ वा तो मीठी बोल लेगी बाण। बोल लेगी, सच्ची बात। ठीक है, ये मौत आगी ना मेरी, जो आवे हो मेरे सिर पर चढ़े है। ये तू न्यू बता, इब तेरे बाबू ने पट दे ने कह दी, एक रांड तड़के लिकड़े है, सांझ ने बड़े, फिर कित जावे कमाई रे, तम लेण लाग रे रे। वा ना दिखे, जे याए दिख जा तो घर ढूंढदा हूँ बस जाने। दो दो सास बहू नौकरी करां, अरे एक ढूंढ कोन्या चाल रहा। और आदमी, आदमी इसे हो रहे हैं, न्यूए कोना सोचदे, थारी बहू का हरी बीमारी है, किसने किमे चीज की जरूरत है। मशीन बना दी कमाण की एक, बस पैसा कमा के ला दो। ये बोल प्यार के बोल लेंगे, ना हिसाब देना जानते, ना घर चलाना जानते। इनकी तो इसी आदत हो रही है बेबे, 1000 दो, 1000 हजम, 2000 दो, 2000 हजम। हिसाब किताब तो कदे उल्टा देना ही कोनी होता, हैं? ए बेबे, शालू, अपने बस की तो विद्या रही नहीं, ना अपने धोरे इतना जुगाड़। मैं तो कर्जा तारण में रही रहूंगी, मन्ने तो और किम्मे काम कोन्या फिर। न्यू काम ना चाले माँ। और न्यू बता, रोवे दोगी, तेरी आसंग खराब होगी, 2 दिन की छुट्टी और लेणी पड़ेगी खामखा। क्यों सिर पाड़े तू सोच सोच के अपना? मैं तो न्यू कहूँ, अगर दोनों सासू बहू मिल बांट के है ना, किमे इसा सोचां, जण तो ये रास आराम है, किमे तो जुगाड़ इनका बैठाणा पड़ेगा। न्यू ना चाल्या करे, जिंदगी भतेरी लंबी बे। न्यू देख ने तू। सोच लिए बेबे, अपने दिमाग के तो फ्यूज उड्डे पड़े हैं। तेरा जी करेगा, मैं तो तेरी गैल हूँ, ज्यूकर कहेगी न्यू कर लूंगी। तो आज इतनी शर्म आ रही है जिसकी कोई हद नहीं। शर्म तो माँ तन्ने साची आ रही है, काम ए इसा हो रहा है इस घर में। कुछ तो सोचना पड़ेगा ही, इब कोना चाले न्यू कर। नरसिंह है? सतीश, आजा भाई। राम राम भाई। बैठ। और सुणा, ठीक ठाक सै? बस ठीक ए सै भाई, और आज किस ढाल गेड़ा मारया? गेड़ा के, बस ये वो अशोक और सोनू गए थे। अशोक सोनू गए थे? कई दिन हो गए, मेरे ख्याल 6-7 महीने हो गए। के बात? कि 50,000 रुपये ले आए थे। 50,000 रुपये ले आए थे? हाँ। उनने के जरूरत पड़गी, ना मेरे आगे कदे कोई जिक्रा करया। बेरा कोनी के काम बतावें थे, के ब्याह ब्यूह में जाणा था, कड़े के सिस्टम, उनने बोले आंट लाग गई, उनने देणे पड़ेंगे। चलो भाई, उनने बेरा होगा, ले आए होंगे। कोनी जिक्र करया किमे? ना, मेरे आगे कोई जिक्र ही ना आया। तू एक काम कर, चल ले लिए होंगे भाई, सौ काम हो जाए आपस में। तेरी भाभी है भीतर। अच्छा। उस पै ले ले जाके। तैं ल्या दे रे मन्ने। हाँ, क्यों मेरा जी ने कलह्या करवावे सै? कलह क्या है, कौन करेगा? और तन्ने बेरा बाड़ी वा फेर न्यू कलह्या करेगी, के बेरा कित बरते सै, के करया है, के ल्याया सै। घर ही सै के? हाँ, घर नै भीतर है। इब तो उसने बेरा पाट ज्यागा, अंतरी औलाद ल्या, इतना धणी ना ल्याया। ठीक सै तो मैं। हाँ, ले ले। दे मेरे ससुरां ने कदे जिक्रा भी ना करया। क्या जरूरत पड़ी सै उनने, के करया इतने रुपया का? सोनू, अशोक। आजा देवर। आ गया। क्या बैठ रहे हो? कित ना, थोड़े लत्ते तह करी थी, आज छुट्टी थी। अच्छा। मैं कहा ले थोड़ा काम संगवा ल्यां। घरां हूँ आज। और ठीक ठाक सब? हाँ, ठीक है। राम राम। जा बेटी, किमे बणा चा पाणी। ना, चा कोनी पीऊँ। मैं तो वो एक काम आया था, वो अशोक और सोनू किमे रुपये ले आए थे। रुपये? हाँ, 50,000 रुपये ले आए थे उनने, मेरे ख्याल 6-7 महीने हो गए। 6-7 महीने हो गए और 50? वो न्यू कहा था, मेरी माँ ने तनख्वाह मिलेगी ना, जिद दे जाऊंगा। और दोनों ही थे वो, जिक्र कोनी करया? घरां तो कोई जिक्रा कोनी फिर। अरे हमने तो ना बेरा चाचा के रुपये कड़े गए, क्या खातर ले आए थे। नरसिंह भी नाटा था, बोले कोनी जिक्र करया। फिर बोले, लिया भाई, तेरी भाभी धोरै घर ना है साल। भाभी के घरां है देवर, मेरे तो कति नासां में डंडा दे दिया इन छोरयां ने। हैं, करतारे गदारे धोरै ले रहे हैं। अच्छा। लाख रुपये और 50,000 की तू बतावे है। इब तू न्यू बता, इब हम सासू बहू कमावां हां, उनमें घर का खर्चा काढना, अक इनके शौक पूरे करां, और ये बाहर ते भी ठा ठा के लियावें हैं। इब के बताऊं, मैं तो कुछ यो परण में प्रीतम के गया था और दिन से, वो भी किमी काम करे ना, बोले वो भी कोनी करे। तो मैं कहा, भाई, दो कमाणिये, खाणिये सौ, क्यूकर पार पड़ेगी भाई? क्यूकर भी ना पड़ रही। ये तो हमने ही बिगाड़ दिए फिर। बिगाड़ के दिए। अगले का छोरा कमाता ना, अगले का धणी कमाता ना, यो म्हारा सै, यो बड्डा स्याणा बन रहा है। चाचा। भाई, घर का चौधरी मैं ए सूं। वो तो न्यू हो रही है गाम में, 1.5 लाख रुपया दो दो तनख्वाह में, और मैं तो तनख्वाह बने, उससे पहले तो सारी खत्म हो ली सै। तो खत्म के करे भाई, वो कुआ जोहड़ भी सिमट जा बैठे बैठे, तो एक कमाणिया हो जी, इतना बड़ा परिवार। तो कोटोड़ छोरे हो रहे हैं, इनने के कहूँ और के ना कहूँ, मारती भी भूंडी लागू हूँ। ये बोटोड़ बाळकां के के मारूँ? हैं, इनका बाप सै, वो कदे धोरै बैठा के समझावै ना कि भाई तुम न्यू कर ल्यो, वो कर ल्यो। ये मैं एकली लुगाई के के करूँ, न्यू तो बता तू। इब चल तेरे तो 50,000 रुपये भर करके दूंगी किंघे तै। तो आपने तो वाह कर दी, छोटा सा टाबर हो है ना, वो आप ही पाई चलाया करां। और उसने गोदी ठाई ठाई अधर अधर रही, कई दिन हांडोगे, वो चालणा ना सीखे जब तक अपनी हालत में ना छोड़ोगे। तो के करूँ के, न्यू तो समझ में ना आंता ना। कह दो काम करो भाई, कितना होगा? के कही ना होगी देवर, इसी बात करण लाग रहा। कोई माँ इसी भी है, अगर अपनी बाळक ने ओळी शिक्षा देवेगी? अरे या बहू न्यारी कही जावे, मैं न्यारी कही जाऊं, एक एक ने पकड़ के हम समझाण लाग रहे। और के होया करे, नू तो बता दे, हैं? ना भाई, वो रुपये तो हमने मेरे ख्याल लगाऊ कढ़ा कढ़ा के लगाए दिए, और ये रिटायरमेंट पे भी क्या ही बात है, क्या होगा? ना फिर तेरे तो हाथ जोड़ के देंगे किते तो करके ना, बाकी देख आगे मैं तो हाथ जोड़ू हूँ, कोई जरूरत नहीं है उन ते 1 रुपया पीळा पीसा देण की भी। हम हो लिए हम दुखी। सारा देवो हो ना किसे ने, तो और ढीला पड़ता जाओ। ये बार ना रुपये दे ही जाओ, आगे आगे ये घरी बैठ के खाएंगे, तो इन्हें काम लगाओ किते। तो तू न्यू बता, इसा के करां अक इनका अक्कल लाग जा? कह दो, बड़ा स्याणा है। हमने नौकरी छोड़ दी, हम कोन नौकरी करते रहा, अपना कमाओ और खाओ बस। देवर सरकारी लाग रहे हाँ, के कह के छोड़ांगे? आ क्यूकर छूटगी नौकरी? इसमें भी लंबी चौड़ी झूठ बोलनी पड़ेगी। ना, नाट जाओ तो आप, म्हारे धोरै कोनी रुपया, हम तो अगाऊ कढ़ा कढ़ा के देण लाग रहे हैं, ये अगले उड़े काट ली तनख्वाह ने। सही कहा माँ, चाचा, या बात तो किमे तो फिर सोचना ही पड़ेगा, नू कै दिन काम चलेगा? ये तो जमा लूज हो जाए फिर, माणस का बेरा कोनी कद के हो जा। अलबत्ता बाप कमाया करे ना, बाप की गेले बेटे कमाया करे। म्हारे आले ने तासां ही तो फुर्सत कोनी लागती। के हो गया, कदे खेत में हांड्या आया तो हांड्या आया, ना तो अपना जयराम जी की, सारा दिन खाट तोड़ा है। न्यू के पूरे पुट्या करे, भरे कुएं रह जाएंगे। माँ, बाबू की तो होली उम्र, उनने तो काट दी अपनी, पर तेरे बेटे ने तो समझना पड़ेगा ना या चीज। बेरा। आज जो पीढ़ी आगे आवेगी, वा के करेगी? किमी आगे खातर भी सोचो। सही कहे तो। चलो ठीक सै, देख लियो, बने जी। बने जद नहीं, तेरे तगाजे तै करके देंगे। हाँ, बाकी आगे ध्यान राखिए देवर, मत ना दिए। ना कड़ा है, वो मेरे एक फसल बाड़ी बेची थी, वापर रहे थे, मैं के नाटक आ, दे दे मैं। चल ठीक सै। चलो ठीक सै तो। सूधा आदमी था, न्यू कह के गला छुटवा गया, हैं? बात गला छुटाण की ना माँ, सलाह भी ठीक कर दे के गया है आप ही, हैं? यो काम आज नहीं तो तड़के, एक दिन तो दुख पांदिया ने करना ही पड़ेगा। शालू, न्यू करां हाँ। हाँ। मैं तो बोलूँ हूँ या झूठ। आखे ना, मैं वारी सवेरी जाऊँ सूं, अर बेबे पाछे ते अफसर आ गए, अर मैं पहुंची ना थी, मैं तो कर दी सस्पेंड। अर तेरी बाबत न्यू कह दे, अक मेरे कागजां में गलती पाई गई। क्यों कागजां में गलती माँ? मैं तो सीधी कह दूंगी, रुपया फूटी कौड़ी ना दूं। ठीक सै, फिर के आगे होके ले लेगा। ठीक सै, किमे तो कर बेटी, न्यू तो आगे तो दिखे है। आज हमने तो कटोरा लेकर भीख मांगनी पड़ेगी। चाहे माँ, किम्मा हो जियो, एक दिन झगड़ा होके रह लेगा, पर मैं स्पष्ट नाट जाऊंगी, मेरे तो नहीं फूटी कौड़ी तेरे देण की। बस ठीक सै तो। माँ की तो कह दिए, अक माँ की तो छुट्टे गई नौकरी। हाँ, तेरे क्यों? इब 1 महीने की छुट्टी होगी। सही कहा है, तेरी खामखा पाड़े। अरे इन पागल कुत्त्या ने के बेरा, अक छुट्टी होई सै कि ना होई सै, इनका बाम तो वाही बात सै कि बस। ना सही है, बस यो सही सलाह देगा चाचा। और चाचा की तो कर बेबे, किते तो कर करा के इसके तो दे, सीळा आदमी है ना, तो उसका नाजायज फायदा भी नहीं ठाया करते। ना माँ, मेरे भाई धोरै करूंगी फोन, उड़े ते मंगाऊंगी, फिर तार दूंगी उसकी। देख लिए। हाँ। ठीक सै बेटी। ये तो बहू मड़ी बड़सर की आ रही है, जै या ए हो छोटली बरगी, तो क्यूकरे भी गुजारे ना हो। मैं एकली के सोचूंगी, के करूंगी? ठीक सै भाई, तू याद करके कर दिए ना, साइन करवा दिए अकाउंट में। ठीक सै। पड़ता ही हूँ। एक बात है। सवेरे करया करें दातण। अरे कोई आ कर ले, नीम की दातण सै। ठीक है। न्यू कहूँ। एक बात बताऊं के तने? महंगे ब्रांड की दातण करण आला आदमी आज नीम पै आग्या, के बात है? ओहो, समझी कोनी। के? नेचुरल चीज नेचुरल हो है, ठीक है, उसमें बेरा कोनी कै ढाल का केमिकल गेरे हैं। आज बेरा पट ग्या बात? अरे मन्ने बेरा तो कई दिन का था। फिर? एक बात है, घणी तो सुथरी ली आई तू। या तो ब्याह में घाली थी, वाए सै। अच्छा, वाए है के? फिर ये चप्पल और लिया भाई, तू देखी टूट गई है। दमड़ी तो कोना, कित तै ले आऊं? बा, यूं ना करया कर, मजाक ना करया कर सारी बात। घणा की जरूरत कोनी। जड़ में आके बैठे हो, किमे तो खुणस सै, बता दियो। बताऊं, और घणा की जरूरत कोनी, बस 12,000 में। के करेगा? भात भर के आणा है? 12,000 में भात भरया जाए? तो के करेगा? स्कूटी ल्याऊंगा। के करोगे स्कूटी का? बाइक खड़ी करा। इसमें तेल बड़ा है, वा ल्यावांगे बिजली वाली, अपनी चार्ज लगाई। बिल कोनी आवे उसमें? ना, इतना कोनी आवे जितना तू सोचा है। रहण दे, वा कुछ कोनी, स्कूटी स्कूटी लेण ने। कोई नौकरी पकड़ ले, देख ले कोई थोड़े बंदे की। फिर तेरा दिमाग खराब हो रहा कि तू नौकरी करण लाग रही है, नौकरी पकड़ ले। फिर मैं करूँ हूँ तो तम बैठे खाओगे कितने एक दिन? बैठे खाने की बात कोनी। देख, चाहे लोग कमा लो, चाहे लुगाई कमा लो। क्यों कमा ले? लोग लुगाई दोनों क्यों ना कमा ले? फिर रुपया कोना बड़ेगा घर में, समझा कर तू। फिर ना बड़न दे। और कुणबा है तेरा? रुपया ना बड़न, कितना ही खुआ दे, चाहे कम पड़े है। देख, सुन मेरी बात, इब तू बढ़िया रुपये कमावे है, बढ़िया पालन पोषण होगा है, और जब घणे रुपये कमा लेंगे ना, तो दिहाड़ियां लगाने पड़ेंगे, अड़ै रुपये संभालने। शर्म तो जमा ए ना आंदी है ना, कौन सा मुंह तै ये बात करे है तू इतनी बड़ी बड़ी? मेरी नौकरी पे भी लोन ले रखा है और बात करे है जेड़िया तेरे रुपये संभालण की। कड़ै है वो रुपया, मन्ने कोना दिखता। अपने भाई धोरै फोन करया है, ठीक है, मखा किते छोटे मोटे काम से ये कट जा तनख्वाह इतने, उस पर रुपये मंगवाऊंगी। आज ये हालात सै मेरे घर की और थारे कारण। अरे म्हारा चक्कर में देखे, घर में काम करणिया भी होना चाहिए कोई। और फिर ताऊ का भी सहारा लगाना। मेरी बात सुन ले, मेरे भामें सारा गाम ने गोद ले लो, मन्ने कोई आट कोन्या, पर मेरे धोरै थारे नाम की फूटी कौड़ी कोन्या, चाहे भला मानो और चाहे बुरा मानो। मैं माँ ने बताऊंगा फिर रे। फिर माँ के कर लेगी? जब माँ धोरै चला जा तू, माँ पे ले ले, है ना, गिणाओगी नौली। ठीक सै, छो मारण की जरूरत कोनी। माणस ने ना अपना आपा में नू शर्म होया करे। अक लोग तड़कै नू ना कह दे तू लुगाई की कमाई खाए। रे तेरा घर में सिर्फ लुगाई कमावे, तू सारा दिन ठाल करे है। पर ना, तू हो लिया बेशरम है। अरे तो मेरी माँ, तू सुन मेरी बात। अरे मेरी माँ तो है ना, सारा कुणबा नू कहवे है, तेरी छोरी सरकारी लाग रही थी, बटेऊ के करे है? बटेऊ घोड़ा टूक तोड़े है ठाली बैठ के। सही बात सै यार। बता, तन्ने भी शर्म आवे सै। कोई न्यू कहणिया कोनी, लुगाई की कमाई खा। मेरी लुगाई सरकारी नौकरी लग रही है। अरे डांस तो कोनी करती है। वो तो देखना ही ना, जब नू हो गया भाई, सासू भी नौकरी लाग रही है, उसका तन्ने रिश्ता होगा ना, तेरा कौन देता सरकारी बहू? ठीक है, कोई बात कोनी, तन्ने रुपये कोन देने? कोन देने? टाल कर दे। अरे आज पाछा मांग मत ना लिए। के बात है? बता दी बस, मैं कोना देती। तन्ने इस घर में कोन रहना के? कति लठ का दम पर रहूंगी, घर तै काढ के। देख, ब्याही आ रही हूँ, भाज के ना बड़ रही। आया घर के उलाहने देण आला। मैं भी करूंगा, देख। चक्करां में हो रहा हो। मैं नू कहूँ, मेरे के लिए पंगे लेके किमे नहीं लेवेगा? मेरी सासू की मैं कड़ै पंगे लेऊं, ठीक है? बस तो, मैं तो ना मांगा कर रुपये। मैं तो नहीं कहूँ। जा तू, ना तू माँ धोरै जा। और तू ना जी उड़ै। गड्डी गिणाओगी, मैं क्या नहाऊं थी? आपे गड्डी गिणाओगी, जा। मन्ने न्यू लगे है, माता क्यों कह के आई? मैं क्यों कहूँ थी? मेरा सर फिर रहा है, मैं कहूँगी किसे ने? मन्ने और भी भतेरे काम, ठाली थोड़ी थारी ढाल। मेरे तो 12,000 रुपया में रोना पड़ गया, देखिए। मैं 12 रुपये ना दूं। देखिए, कड़ै कड़ै सुतारे लगवा रही है रे। फेर अपने घर ते पहरूं, तन्ने कमा के पुराए मेरे ती? फिर म्हारे घर में पहरे है। थारे घर में, इसका भी किराया दूं के? बेशरम हो रहा ने किते का। हम तो 26 बार कह ली। डट जा, सुधरना तो तन्ने पड़ेगा। इब का तू रुपये मांगण, तेरे मैं गोज भरूंगी। बिगाड़ तो मन्ने ही लिया। कड़ै गया, फोन ठा तो ना ले गया, कदे इस तरह बेच आवे। पा तो गया। ले, इब तो बता दे के बात सै, हो गए सारे इकट्ठे। बात या है, पहले तो इनते न्यू बूझ, अक सतीश धोरै 50,000 रुपये क्यों ल्याए थे? बस या बात सै माँ। अर लाख रुपये का दारा धोरै ल्या रे। थमने करया के है भाई, इतने रुपया का? कोई ब्याह सगाई कर दी, किते और लेकर आए सो, के काम करया थमने घर में? कोई ढूंढ बना दिया? बाबू, बैल हम करते ना, बेफजूल का खर्चा हम करते ना। मेरे ताऊ का हाट लाग गई थी, ल्या दिए। फिर तेरा ताऊ म्हारा मुंह माथा कोना फूक सके था के? हेमलता डट, ताऊ के कुआरी कोड़ा लग रही थी के? क्यां खातर ल्या के दिए थे? कोई काम था ताई। अच्छा, मेरे तै न्यारा काम था ताऊ ने। मैं बताऊं, हराम की कमाई कोन्या, अक तम मांगोगे अर हम दे ही जावांगे। अरे म्हारी तो छोड़, इब तो औरां के धोरै भी मांग मांग के ल्याण लाग गे। बोलता क्यों ना? मांग जवाब इन पे, क्यूकर पूरे पाड़ां? ठीक है भाई, दो जवाब इबे। अरे तुमने म्हारे तै बतानी भी जरूरी ना समझी। इब बाहर ले आके म्हारे तै बताओ जी, हमने बेरा पाट्या म्हारे घर में चाल के रहा। के दारे ना गली में कही है मेरे ताई, वो तो चोखा, उस टाइम पे मैं एकली थी, 10 बंदी हो, उड़े खड़े हो, तो मेरी क्या इज्जत रह जाएगी, न्यू बता दो ना एक बार। हेमलता, मेरी भी सुनेगी? तने मैं कह के गई थी ने, ए तू ना दे पीसे, अर ना सारा ने लिगत पा री है, अर नरसी ताईं के बोले है, तैं के कहा था तेरे भाई ने? भाई बैठा खा, मैं जीऊँ सूं इतने, तने कमाण की के जरूरत सै? तने तो सारा घर है ना ऐसा बना दिया ना बरगा। ये दोए सैं बेचारी कमावैं सैं। तो भाभी, तो मन्ने नू भी ना कही, अगर ये बालकां पे ले जाइए, किसे ने घर का बेरा ए ना पाटे। तो घर का भेद रख्या करें सैं माणस, तन्ने तो डोर खुली छोड़ दी। अरे बात सुन रे छोरे। जाओ। घर का भेद तो जित राखण आदमी जी, किमे बेरा पाटण दे कोई। इन्हें बेरा पाटण, तन्ने बेरा था इनका? कोनी बेरा। मेरी माँ की सुन ले एक बार। हाँ, के कह थी माँ तू? सुन रे भाई, आज पाछे अपनी कमाई करो तो कर लियो, प्यार मलाजा अपनी ओड़ नै और अपने घर के खर्चे अपनी ओड़ नै। और यो तेरा काका बैठा, इसके स्यामी कहूँ हूँ, इस घर में तो धांस नहीं मिलेगी। अरे म्हारा ही पूरा कोनी पड़ता, हैं? हम गाम का ठेका ले रहे हैं, अपना कमा लिया करो। बाबू बेटे सारे दिन न्यूं तै न्यूं हांडो कट्ठे बढ़ाते, तमने शर्म नहीं आती? या तेरी माँ बैठी, इसके मुंह पै कहूँ, मन्ने डर कोनी लागता। समझ गया? खबरदार हो जा, आज पाछे पीले पीसे लेण आगे थारे। जमा ए हद कर दी। काकी। हट! काकी, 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 काकी। काकी करके ना कति काख में बड़न ना हो रे, हरामजादे। और बात सुन लो सारे के सारे, मैं तो होगी हूँ सस्पेंड। हैं? मेरी तो नौकरी चली गई है। तम जाणो, थारा काम जाणै, अपने धोरै नहीं है धेला भी। माँ, थारे पीसे तै तो दाल रोटी चाले। अपना काम करे, बुशे मुंह आली। अपने घर तै ल्याइए, का अपने बाप के मारिए टक्कर है, का अपने खसम के मारे टक्कर है, यो कमावेगा, मैं कित तै ल्याऊंगी? जब नौकरी चली गई तो मैं कित तै पीसे ल्याऊंगी? रही बात शालू की, वा एकली कमावै है, वा जाणै अर उसका काम जाणै, वा पैसे दे के ना दे। ठीक है? बेटा, मेरी सुणे, यो दिन आज देखणा पड़्या है ने, शुरू दिन की कहण लाग रही हूँ हेमलता, पीसे खींच के राख्या कर बे ब्याह तो मुट्ठी में, अर टींगरां ने काम लगा, सारे ते हांडे गट्टे भिड़ांदे, लोग न्यू कहें बोले लोफर पाले सैं ये लुगाई दोनों की दोनों। ए, या बात तो यो भी कहा करता। फिर? अक अपना हाथ बोच कर राखे, फिर भी मैं न्यू सोचती रहा, बालक सै कोई बात ना, बालक सै कोई बात ना। ना, इब तो उन्हें पीसे नहीं देगी तो तन्ने अच्छी बताऊंगी। ना बताण दे, मेरे तलाकी लग गए साले। सही रहेगी तो यह बात। ठीक है। तो भाभी, इन्हें भी सोचनी चाहिए। मैं बोल रहा दिए, दिए, सारे काम कर लिए। अरे बताओ, सो तेरा भाई रहा और बड़ा, 60 साल का रहा, वो को मानने ने। ले, भाई की तो उम्र हो रही है, खा लेगा बैठ के, इन लड़ दुआ के करना। के के कर लिया, ये तय कहे ना, मैं खुश सूं बेबे। सारे ला दे बटे। नौकरी गई तो मैं कड़े तै ल्याऊंगी, हैं? एक आधा रुपया बचाऊं है। सुन ले बे। पहले उधार कर रखी है। सुन ली। ना भाई, चाहे खाइयो और चाहे भूखे मरियो, अपने धोरै तै धांस कोन्या। और तू कदे बहू के दम पे कूदै ना, वो बहू ना दे चौन्नी भी। और वो पीसे तो ला रखे ना लोगां के, वो टालने पड़ेंगे। तो ठीक सै माँ, मैं कर लूंगा कंपनी में बात, लाग जा धंधा। ना लागो क्या ने? ना लागेगा, भूखा मर रहा, मन्ने के पता। चल रे बस, खड़े हो उड़ते। और यह चीज जो पहले सोच ल्यो, कमा ले तो किमे जोर पड़े थारे। और राजी राजी आओ तो 14 बार आया, पैसे मांगण आ गया था। देख ले, घेसड़े इतने मारूंगी, याद रखेगा। बता दी है। इतना इशारा पकड़ा तो बतेरा सै, मैं तो खूब कहा करदी। अरे इब डट ना बेबे, तू उसने मेरे जेठ ने भी समझाइए। समझाया। ठीक है। मैं तो, मैं बड़े ना समझाई वाले तो धांस भी ना जाएगी, जब कितना समझाएगा। आप ही समझ जाएंगे। हाँ। मैं तो मरना सही जेती। बोले, अब मुस्टा आँख हो जाएगी, घर तो हाँ, के कहा है तू? कि मैं मामा तो रखूं, मैं भी भाई के लिए काम देख लूं। देख लिए। ना ही वो बैठ के खा लो भाई, क्या देखो? जो पीपा में चून खत्म हो जाए, जी लिकड़ियो बाहर ना। उनमें चाल बेटा, तेरा बात सावला आए जा। हाँ, सही करी है मैंने ताने। एक तो पहला कर दियो, 2 रुपये तो जोड़े रखूं है। चल रे, खड़ा हो। क्या बात देखो अभी। चल। काम करती रोई जागी। समझा ली जी, ते एक नहीं मान्या कोई सा भी। ये बात सुन, मेरे धोरै धरे हैं 50,000 रुपये, एक बार जाके ना, और उसके सतीश के तो दिया, वो तो हुआ कि मसाले, और उसके कदारा के देख लेंगे, ये बहू की दो तीन तनख्वाह होंगी ना, जब उसके तार देंगे, आगे मेरे साले लेवेंगे और बरतेंगे, मन्ने ना बेरा फिर। दे दे, दे, मैं उससे सतीश तै नाट आऊंगा, आगे ठनी ना, उससे मैं नाट भी गई थी। बस तो। हाँ, वो ना देवा आगे चवन्नी भी, पर न्यू है भला आदमी है, वो क्यों खामखा बैर मोल लिया उनते, ले आऊं हूँ मैं। है निरभाग है, आज आई के तेरे समझ में, देख कितनी सुननी पड़ी सै। अर मैं रात दिन न्यू कहा करती, बेटा कमा ल्यो, कमा ल्यो। ना, चाची कमाण लाग रही, बहू कमाण लाग रही। आज देख लिए कमाई के नतीजे। अर मन का पहर्या ने, अर मन का खाया ने, अर मन का ओढ़्या ने। अर रही दूसरी बात, वो तेरे बाप ने आण दे आज, वो 50,000 रुपये लेके के करया उनका? 50 क्या धर्मा? मिलका की तो 1.5 बतावै थी। तन्ने बेरा है कोनी उन पीस्यां का? मन्ने तो 1 रुपया का कोनी बेरा, कित ल्याके बरते हैं। डेढ़ बतावै थी वा तो, और एक किसका नां लेती, पन्ना पन्ना किसका नां लेती, न्यू कहती 1 लाख है। उसके तो ल्या रखे सैं, वो तेरे बाप के नां सैं के वो भी? के दारा दूरा के बतावै थी। तो वो भी तेरे बाबू का नाम ले दिया। मन्ने के रोज वक्त तो मेरे बाबू का नाम लेता। बेटा, सोचण की बात सै, तू न्यू सोच, तेरे बाबू 5 रुपये ल्यावै अर तो अपणे घरां दिखा रे, दिखा रे दे। कदे वो झूठा नाम तो ना लगाऊं सै। अरे तो ये नतीजे मिल्या करैं सैं बराबरियां के, या गाऊं हूँ मैं। तो मेरे बाबू ना किसके दम पे कूदो थे तम ही? अर मैं दिन रात रोया करती, बेटा काम कर ल्यो, कमा के खा ल्यो। फिर माँ की एक नहीं सुणी, बाप नै सुणी, इनको बेटा नै सुणी। अर या बहू भी रात दिन कहंदी, लाग जा, बोले मेरा भाई लाग रहा है नौकरी, उड़ै जगह सै तन्नै। अर तू के बोल्या, हमनै कमाण की के जरूरत सै, म्हारा सब क्यां के ठाठ सै। बेटा, बिराणे पीस्यां तै टोक टोक खाए सैं, घर का नै देखेगा है तो कुत्त्यां नै भी हंसी आवै है। माँ। के काम आया ये? आज समझ में आ गई मेरे। अर तेरे भाई नै कर की ना बात, मुड़ बात कर ले मेरी। भूंडे हो, के आई ना समझ में? सुथरे लिकड़ जाओ हर दिन घर तै तो लोग हंसी कोनी करां रे। अर इब न्यू कहेंगे लोग, उनकी कमाई भी खा गए, उनका उधार भी चढ़वा दी, उन्नै कर्जवान बना दी। सब किमे सुणनी पड़ेगी बेटा, छाती मारी बैठी हूँ मैं। ना मैं बोलूँ कोनी, हर के उड़ै तै साची सी सी कहती। ठोकर मार, ठीक सै, मैं कर लूंगी बात मेरे भाई तै, और लगवा देगा इसनै। न्यू है, अपणा चाहे थोड़ा बरत लियो माँ, समझ में आ गई मेरे। मैं बेटा न्यू कोनी कहा करती, बेटे अच्छे लागे सब मायां नै, अर कमाउंदे लाग्या करैं, इब न्यू कहते स्वार्थ, स्वार्थ बेटा माँ नै भी हो सै, अर बेटे नै भी माँ बाप का स्वार्थ हो सै। संसार स्वार्थ की हो है, इसमें खिजणे की बात कोनी होंदी बेटा। बेटा, ये समझ में आ गई नै, तो भी आंट कोनी, ये भी दिल्ली दूर कोनी, कमा लेगा तो तू। बेटी। आ गए मेरे बाबू। आगे के मीटिंग तो तेरे कारण है, अर मन्नै सौ सुणनी पड़ी है लता की आज। क्यां की सुणी है? कह रहा, के कही सै, मैं रात दिन न्यू कहा करदी, बिराणी कमाई पै मुंह ना धोवै, बिराणी कमाई पै मुंह ना धोवै, बाबू बेटा दोनों ठाली बैठ बैठ बिराणे रोट खाए तमनै। आज कह रहा, के के सुणाई मन्नै उन्नै। अरे तो क्यों सुणाई है? के हो गया? कौन सी बिजली पड़ गई? आज के सुणा? तन्नै पीसे क्यां तै मंगाए थे छोरां धोरै? पीसे क्यों मंगाए थे वो बता मन्नै, अरे क्या बताए तन्नै वो? हमनै भी घरी कोनी बता रखी बाबू, 1.5 लाख रुपए नाम लगा रखे सैं। अरे डेढ़ की कौन कहे, 1.5 लाख की सा? 50,000 रुपये मंगवाए थे मन्नै तो, अर वो भैंस के बाकी थे। अगले नै राह घाल रख्या था, रोज सुणावै था। फिर अशोक ताईं कही, अशोक नै 50,000 रुपये ल्या के दे दिए। वो बोल्या, ताऊ, मेरी माँ की तनख्वाह मिलेगी जी, दे देंगे इस 30 के। और मन्नै कोई 1.5 लाख कोनी लिए। अच्छा, आज 50,000 रुपया की ताईं तेरै चरड़ाट भी उठै सै के, उड़ै तो 50 सै कही जाए। कह रहा, कै लाख रुपये गिट के हो गया पी, पेट क्यां तै भरया करदे, तन पै कपड़े क्यां के पहरया करदे, उनकी कमाई के पहरया करदे। किम्मे भी वाणा हो, ल्या भाई 5,000, ल्या भाई 10,000, ल्या भाई 20,000, उनकी गिणती करी सै के ना? 50 में तेरे चोटी खड़ी होगी वे, झुंझल भी आ कहें से अगले कहेंगे, छाती पाड़ के पीसे दे राखे अगले नै कुहाणी पड़ेगी, अर छेती मन्नै कुहाणी पड़े थारी घरां बात है। स्याणे, तू ठीक कहा करदी, अर म्हारै ना मेरे समझ में आई, ना इस टींगर के समझ में आई। ना, तू तो उस दिन सतीश आया, उसके भी मजाक उड़ा लिए तन्नै। तन्नै माणसपणा था के तेरे में? उस टेम के कहता तू, तेरी भाभी कानी जाड़ दाब के बात करे सै, तन्नै शर्म भी कोनी आई, बाळकां के बात कर दी। आज मेरे समझ में आ गई, अर उस बोड़िया नै है ना, सुथरी शिक्षा दे दी। हाँ, दे दी। बेटा। हाँ बाबू। इब का तो ये दे दिया 2 किल्ला। हाँ। 2 किल्ला ये अपणा हो जाएगा, अर 2-4 किल्ला और करांगा। मैं तो करूंगा खेती, अर तू कोई सरकारी तो नौकरी लागण जोगा तो सै कोनी, क्यों इतना पढ़्या लिख्या इसका साळा लाग रहा। कोई प्राइवेट धंधा देख ले, बीच में, कंपनी में। बीच में फोन आ लिए, तै नाट्या करता, क्यों? तेरा छोरा भुंडा लाग गया सै, माँ भुंडा लाग गया। तो इब कहण लाग रहा हूँ, नहीं, इब लाग जाएगा, इब भी कोनी वार होई है। अर अपणे तीनों जमींदारा कर लेंगे, अर अपणा कमावांगे अर खावांगे। शीशा ना मकान में रखो तम तो। कोनी बैठा ही। आज मेरे भी अक्कल आ गई। हम ही तो लुगाइयां में गिणती रुए, लुगाइयां में गिणती कोनी, वे कमा कमा ल्यावैं, उनकी कमाई सारा कुणबा खा। अर मैं उस दिन न्यू कोई ना, मैं मेहनत मजदूरी कर लूंगी, तू मेहनत मजदूरी कराई, मैं तो रोगी लुगाइयां में क्यों कोनी, राजा का ब्याह रखी थी ना, मैं तो जांदी भुंडी लागू, अर उनकी आट कोनी थी तेरे। इब चाहे एक कस्सी गेर, चाहे 100 कस्सी गेर, के हम फायदा? बे, माणस मार के माफी मांगैं तो कोई माफ कोनी करया करे है। कोई बात ना, गलती होगी, आगे कोनी करां। ठीक सै बाबू। ठीक ही है, तड़के शाम नै कर ले तेरे साथ बात, बात कर। तड़के ही चले जा, ठीक? ठीक। और इब का तो भाई देख, कोई दिहाड़ी मजदूरी भला है कर लियो मैं, क्यों सतीश तै बात हो रही, सतीश नै बाहर रखी। ना, उसनै न्योरा काढ दी, बोळा दिन हो लिया। और अगली बार मैं बोलूंगा। ना, ठीक सै, अर न्यू कह कर के खाणा चाहिए, वो ही ठीक हो सै। कोई बात कोनी, आज समझ में आ गई। और अपना कमावांगे, खावांगे। ठीक है। टेंशन ना ले, मैं एक बजे आया हूँ गाम में। ठीक। सोनू रै, आ चलां। अरे माए। के चलां भाई, कड़ जमा बांगी हो रही है। क्या था, क्या हो गया? माँ। जी लिकड़ रहा है माँ। के हो गया उस कंपनी में? चोट चाट लगी? चोट तै भुंडा काम हो रहा है। क्यों? वो कंपनी का पैड़ा, बेरा कोनी कै मंजिल पर वो ठा ठा के ले जाने पड़े सैं। कदे वेल्डिंग सेट, कदे किम्मे, कदे किम्मे। और सारा दिन 12 घंटा माँ न्यू हूँ, मैं न्यू हूँ, जी लेणा हो जाए है। पाणी भी कोनी पीण देंदे। के करां भाई, पैसा के न्यू कमाया जा है। अरे बड़ी मेहनत करनी पड़े है जाए रोए के में। हाय माँ, तम तो उठै सरकारी नौकरी चला रहे, तो ठाठ तै पंखा चला के, एसी चला के सोते होगे। हाँ, म्हारे खातर तो तन्नै खाट बिछा राखी थी उड़ै। सारा दिन बालक की ढाल दिमाग नै चाट्या करते, सांझ नै दिमाग थारे ते मारण नै रह भी ना करता। अरे मैं बताओ, ये बताओ, ट्रेनिंग है, जब यो हाल हो गया, ड्यूटी पे चढ़े पाछै के हाल होगा इनका? ड्यूटी पे भी चढ़ जाएंगे आज, फिर मन्नै न्यू लागे वहाँ करके तो खाणा पड़ेगा। फिर या देही कद ढाल पड़ेगी, काम का बेरा है कोनी। या जब खर्चे ना रहेंगे ना गोज में, जब या देही न्यू करेगी, भाज भाज अशोक, कर ले काम, पैसे मिल लेंगे, गोज में घल लेंगे। ए माँ, डट जा, डट जा ना, आड़ै फिल्म बनाने लाग रही है, करण अर्जुन पर चली गई जमा ए, आड़ै तो देख तिया बन लिया। बन लिया ना, यो ए तिया तेरी माँ का बना है और यो ए तिया तेरी बहू का बना है, ठीक है? तड़के आड़ै घर का भी संगवा के जांते, उड़ै जाके भी करते, आके भी करते। बेटा, सब बगैया ए हाड सै अर यो ए मांस सै, करे बिना गुजारे कोनी होंते। न्यू कह्या करें, बिना करे भरे कुएं रत ज्या हैं। घर में 10 आदमी हो ना, तो मेरे हिसाब तै 10वां नै काम करना चाहिए। महंगाई इतनी है, अरे थारे पूरे कोनी पड़ते, काल नै थारे बालक हो जाएंगे, तुम उननै कितना उड़ाओ पराओगे रै? इस हालां में तो वो बालक भूखे मरेंगे। माँ, थारली नौकरी देख के म्हारा तो जी कोनी करा था कमाई खाण नै। फिर इब न्यू करण लाग्या, इब तन्नै जै या बात कह दी, बालक होंगे, सही कहे तू, तू के सदा बैठी रहेगी? बेटा, माँ बाप के पैसा पर तो ऐश करी जाया करे, खर्चा का तो जब बेरा पट्या करे जब अपनी गोज तै लिकड़ा है। और म्हारे पे भाई जितनी ऐश करवानी थी ना, उतनी दी करवा, इब मन्नै तो ठा दिए हाथ। और मैं तो अपने धोरै धेला सै नहीं। चिंता ना मानै माँ, तेरे कन 1 रुपया कोनी मांगां नै। और इब काम नै जचा के दिखावांगे। हाँ, जचा के दिखाओ, मैं थारी तनख्वाह की बाट देखूं हूँ। वार होए बे। दो बात भी कोनी कर सकते के? आदमी नै टेम का पाबंद होना चाहिए। हाँ, या बात याद राखियो, और कित्ते भी काम करो, टेम का पाबंद। भाज लो। एक लस्सी की बोतल तो दे दे। अधर धर दी, बैग में घाल दी। अच्छा। हाँ। खाए जा। ले रहा, मेरा वाला भी ले ले। जाओ, जाओ, खाए जाएंगे, भाज भाज पड़ पड़ खाओगे, कति काम करोगे? अच्छा भाई, चल ले काम सारा। अरे। ये बता, पेट का पायदान बनाएगा। हम देखा किसे सिद्धे हो गए। सही हो गया। अकल भी इब्बे लागेगी बेबे। ना तो तेरै लागी कि ना लागी? मेरै तो अकल लाग रही माँ, मैं के कहूँ था। और तम भी ला ल्यो अकल भाई, माँ बाप के पैसा पे ऐश करनी छोड़ दो और कमा के खा ल्यो। किम्मे ना धरे इन चोचल्यां में। पैसा कमाओगे, कुणबे नै प्यारे लागोगे, कर्जा नहीं होगा। न्यू कह्या करै, आदमी चाहे किसा ए छोटा और किसा ए बड्डा हो, कर्जा आदमी नै तोड़ दे है। तो मेरी तो सब तै हाथ जोड़ के या ए प्रार्थना है कि अपना कमाओ, सुथरी तरियां अपना कुणबे नै बसाओ, किसा की उधार ना करो। और भाई, और शालू बता देगा ना शालू, क्योंकि या भी तो भुगत रही है ना। एक और देखो, बताने में बच भी गया। बाकी भाई, थारे घर में कोई सा बंदा है जो बाहर कमावे है, नौकरी करे है, घर में उसकी इज्जत करो। नू ना अक भाई वो बाहर भी कमावे और घर में भी बोला काम करे, कोई रिस्पेक्ट नहीं, ऐसा कुछ मत करो। काम करणिए की हमेशा इज्जत करनी चाहिए, चाहे बेटा हो, चाहे माँ हो, चाहे आदमी हो। तो इसी के साथ भाई चैनल नै सब्सक्राइब कर दो और शेयर थोड़ा और कर दिया करो फालतू। देख थारा किमे जाना नहीं। ठीक है भाई, और म्हारा इसी के साथ जय हरियाणा। पूरा तो बोलण दिया कर, हरियाणवी।